चेला। हैं? अबर के तो कोई ग्राहक ही ना आई यार, बेटी का बाप की कह रहा, आपणा दन में नी मोळा चाल रिया अबर के तो। मोळा चाल रिया तो मूं लाऊं पछे ग्राहक और कीं करूं। और बेटी का बाप, तू लियावे तो घणो बढ़िया रहे यार, महाराज तो भूखा मरबा ने आई रिया यार, न तो कीं आपणे कीं सागट रबरिया छाई है कि थोड़ी री देख ले, आ शाम का बैठे बैठे खर्चो भी कोना आपणे। मने अच्छा आधी पाती देणी पड़ेली। ये आधी पाती दे दिया और आपणे मारी बात सुण, मूं थारूं मोटो थोड़ी खाऊं, मारे छाई रे, मतलब तने मूं तीजी पाती भी दे दिया हूँ। वाह, ठीक। तू ल्याई ग्राहक? ल्याऊं। भाई का? भाई का। वा तो तू कटी बात करे तो मारा, हूँ कीजे भाई मांके महाराज तगड़ा, मतलब हूँ सब कंप्लीट कर दिया था जो भी थाळा छापरा री दिक्कत होय, पंडपा पोतबाई होय, दारू पाणी छुड़ाणो होय, सब मूं कंप्लीट कर दिया हूँ काम ने। ठीक। हैं? ठीक है, कोई नी हूँ। शंका न होणी चावे कोई नी जी भाई, महाराज यानी हल्ड पलट। हूँ कीजे ने मांका महाराज फुल जादू मंत्र कर जाणे। कह दे? हाँ, कह दे। भाई की सोगन? भाई की सोगन। वाह, जे ग्राहक बाढ़िया, दूजी नेम आपणा तो काम ही खराब हो जाए। कह दे, वाह, ठीक। वाह, तो देखा, देख तू कबाड़ दे ग्राहक, हैं? हाँ, वाह, ठीक, मूं चालूं। हाँ, तू चाल, मूं थारे चाय वाय बणाई रियो हूँ, पछे दूजी शाम का भूखा मरबा को तू नो देख लीजे। हाँ, ठीक। हाँ, पर बांध रख, ग्राहक व्राहक कबाड़ ला आपणे, हैं? हाँ, ठीक। वाह, चाल तो तू। अरे, बस ये भी हो रियो, बस लुगायां को भाई के, बस थूं छुड़ा के थूं ठीक। अब चालू करूँ दादा। बस एक ही रियो दिखा तो। बस आधो आधो इमें करा के इमें कर ला। सेटिंग। अरे खजोड़िया, और आओ। और आओ। अतरो कापी है, दादा ने क्यों? अबे यार, मादरचोद तने की कह मैं लियो, मुको दारू तो यो है, कौन यो ही सब बचाओ तो, बचाओ तो, लुगाई सब भाग गई। लुगाई सब भाग गई, भाग। अब तो माने जो नशा और मांगलण अब तो यो, एक ही यार, अब ही गा। एक और मंगाना, एक और मंगाना दे। ना, मारे दादा ने आए, दादा ने खेऊं जो यार, लेता है, कम तो कम झूठ भरे हो यार। हाँ, हो जाए झूठ भरे तो हो जाए, दो देंगे। अब ही गा। ओ तेरी बहन की लग गई। इन देगा, आज तो कुछ लगा देगा। हूँ जाऊँ दादा ने खिया रहा हूँ मैं। हाँ, खिया तू दादा ने, एक बोतल और मंगा। दादा। आओ। ओ दादा। आओ। भायो घणो ही पी रियो आजकल, की करावां को मैं? अब की करावां, नठ बरियो, देवता देवती खूब पूछ लियो, अब कठे चालां की महाराज महाराज ने चालां कन की करां। हाँ, महाराज महाराज ने की चालां। मने एक चेलो मिलियो, गेला में ने क्यो दारू वारू सब छोड़ना के महाराज है एक। तो चाल बाहर नडी बुला जाना वाना। है ना, वो ना मान को पानी पी रियो, तो चाल लो, चाल देख लो। तो चाल ले, चाल ले। हालो, चालो देखो। देखो यो। अरे मान जा रे, मान जा थू बे। भाई तो मोनम से। मैं थारो बाप, बाप। अरे नरे, नरे जाओ, जाओ। देख लो, एहसान कर जो, घणो पी रियो। ओ देखो, पर क्या नहीं देखो। इन्हीं का नहीं हो। ओ, ये तो मो जिंदो, ये बाबा यो। यो खेर जो है, बस भाई के खेना। भाई खेना। बखी करा री को, अब न मान रहे जो। महाराज ने के ले चला ही ना। हाँ, दे महाराज ने की चला। पचला ने बुला ला, वो आ रही उड़ी नु। हाँ, डीनी आओ, डीनी। ये मिलिया हाँ मने गेला मीने जाड़गा। दे भाई ने उड़ी लेर चला महाराज कने, अडी। उड़ी ले चला, उड़ी। अब देखी नो इस दे लाज लाज। की नो, महाराज ने की ले चलो। महाराज की छाई कर। महाराज की छातो हो तो बता दो मने। चल महाराज खुद ही कह दिया जान की सारी होई थी दूजी वे तो। हाँ, देख, चाल, लो। चलो, चलो, लो। अरे, मोने से नो महाराज ने। थारी बई बुला रही, ले चाल उठे। चल। ले चल लगा। No, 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 no. मेला, मेलो ही कही है जो। महाराज लो। बटाणो, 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 इन बैठ जा। बस, अब ना लो। हाँ, ठीक। हाँ, कई एरियो भाई, बोलो, देख, कितना दिक्कत कई है? दादा। हैं? दारू पीवा। दारू? हाँ। ओ, दारू तो बणो छुड़ा दिया हमारे। दारू छुड़ा दो, जो हो जो दे दिया हो दान। देख बेटा, दारू तो छुड़ा दिया वहाँ। हाँ, पगां लंबा कर। चला, ये आपणा भाई की? हाँ। तू कह रही हो जो? मैं कह रही जो ही थे। ओ, अभी छुट्टा जा रहे हो तो? हाँ। हैं? पण देख भाई, मागत खी न चाहे, तैयार कर दो जो ले हो जो दे बांध। देख भाई, तू किसी गाँव रहे? हरपुर है। हरपुर रहे? हाँ। हाँ, तो बेटा, तेका थारी मने राशि जोड़बा दे देगा, अंतर मंतर, संतर गंतर। मार बेटा, थार तो कर बा, चक्करी, 6 महीनों पट्टी दी करो तो घाटो। हाँ, वो तो घणो जोर को पड़ रियो हो तो। हैं? हाँ। मारा बेटा, थारी राशि उन्नू निकल रे, उन्नू डोडी डोडी आ तो उन्नू ठेठ खेत में जाई रे थारी राशि है। ओ ने मैं गेल चोरी बना दी राशि नी हो आज। हाँ, बेटी का बाप, थारी राशि तो मैं आज उदी कर दूँ। हाँ। पर देख भाया, नेम थारो मजार दारू तो नेम छोड़ दी। हैं। पण देख ले के इनमें तो खर्चो आए भाया, 5551 रुपया को। मैं दे दिया, त्यार परो कर दो, दारू परो छुड़ा दो। हाँ, दारू तो नेम छुड़ा दियो। हाँ, दारू छुड़ानो मां। खर्चो तो देख ले के भाया, 5551 रुपया आए। छुड़ा दो। कर दूँ मैं, मारा जंतर मंतर चालू कर दूँ? हाँ, कर दो। वाह, ठीक, मैं करूँ जी थारे जंतर मंतर चालू है। ठीक है। अब जो आज्ञा दिखा, हाँ। यो सो डॉक्टर? क्या हुआ, क्या हुआ? क्यों बुलाया? कई नो रे सा, मांगे एक दारू पीवे यो जो मैं तैयार कर दिया हो नी ने। मन आवे तैयार कर। ए बाबा, बाबा चक्कर में कठे पड़ रिया, फोन किया क्या? क्या बाबा के चक्कर में पड़ रिया? हाँ? ए ढोंगी बाबा चक्कर में कठे पड़ रिया? तो आप कोई हो? मैं डॉक्टर हूँ। डॉक्टर? हाँ। ना, तू दारू छुटा दिया, मैं तो बाबू सारा दारू छुटा दिया। सब छुटा दिया हम। अच्छा। हाँ। दिया बे? बाकी ऐसा ढोंगी बाबा ने क्या दिया होई रे? साला तू गड्डू पिला लायो रे, ऐसे आदमी ने मारे न करूँ ना, थारा आदमी तैयार था। ओ, कर दो, कर दो महाराज, कर दो, वो तैयार। नहीं, नहीं, आटो लेवो, चेक करो इन्हें। इन्हें चेक करो, चेक करो इन्हें। वाह दे, ले, वाह दे, डॉक्टर साहब, थे ही कर दो तो माके तैयार करनो कोई न कोई भी। यार तो होणो इन्हें। वाणो, वाणो, वाणो। ले। ये तो मशीन वशीन लगानी पेड़ी है, अच्छी चेक करनो पेड़ी है। लो, लो, करो, करो चेक। जो सुझा रे, इतना पीता रे। डॉक्टर साहब, थाने यो था को की? औजार। ये मशीन वशीन लगा चेक करनो पेड़ी है इन्हें। थोड़ा तैयार कर दो माके डॉक्टर साहब, तैयार कर दो, तैयार कर। हाँ, हाँ। हाँ, हाँ। कम पीता ना। हाँ। ओ डॉक्टर साहब, हारी ना आई हो, शान करो। अभी रुक जा, अभी रुक जा, अभी इसको एकदम सही करेंगे। अरे बेंचो, इसका ऑपरेशन करना पड़ेगा। तो कर दो डॉक्टर साहब। वो यार, वो लेकर आए वहाँ से। इसका ऑपरेशन करना पड़ेगा भाई। हाँ, ये वो लग, इधर लग। हाँ, फेफड़ा खराब हो गया, फेफड़ा दारू पी। खराब हो गया इनके। ओ डॉक्टर साहब। एक तो पहले इंजेक्शन लगेगा इसको, पकड़ना इसको। तो बहुत ज्यादा बढ़िया बात है, उधर मिल रहा है। पकड़ो इसको, पकड़ो इनको। हाँ, क्या नाम है? बहन चोद इतना पीता। बहन चोद, अभी सुला दे इसको। ये बेहोश कर दिया इसको मैंने। अब इसका ऑपरेशन करना पड़ेगा इसको। फाड़ो इसके कपड़े बहन चोद के। इसका ऑपरेशन करना पड़ेगा बहन चोद का। बहन चोद अंदर देख, ये क्या हो रहा है इसके? ये इतना कैसे पीता है बहन चोद? डॉक्टर साहब, धीरे हो। मशीन लेकर। ये मलवा निकालना पड़ेगा साले का। लो। निकाल इसका मलवा, निकाल इधर आके। हाँ, निकाल इसका। निकाल बहन चोद, ये क्या निकल रहा है किट्टा? ढोंगी बाबा के चक्कर में आ रहे। लो, थोड़ा तो काटो देखा। अब नहीं पिएगा ये।